गंधपुष्पे ओम ह्रीं ह्रीं श्री सूर्याय नमः इति गंधपुष्पे ओम ऐं क्लीं सोमाय नमः इति गंधपुष्पे ओम ह्रीं श्रीं मंगलाय नमः इति गंधपुष्पे ओम श्रीं श्रीं बुधाय नमः इति बृहस्पतये नमः इति गंधपुष्पे ओम शुक्रग्रहाय नमः इति गंधपुष्पे ओम शनैश्चराय नमः इति गंधपुष्पे ओम राहवे नमः इति गंधपुष्पे ओम ह्रीं मुकुटभूषणं धरणी गर्भसम्भूतं विद्युत्पुञ्ज समप्रभा कुमारं शक्तिहस्तं च लोहितं गणमामहं प्रियं कुकुलिका श्यामं रूपेण प्रतिमागुधं सत्यं सर्वगुणोपेतं नमामि शशिनाथं देवतारं ऋषीणां च गुरुं कर्कसन्निभं पङ्गभूतं त्रिलोकेशं त्वं नमामि बृहस्पते।